ए घड़ी जमाना कैसन हो गइल बा कैसन पहले के आदमी 150 वर्ष जियत रहले है 120 वर्ष जियत रहले है का खा खा चाउमीन डोसा बर्गर एक घड़ी के तो कहत रह से चले पिज्जा ना खाई तले पेट के पानी ना पचे पहले के आदमी दूध पियत रहले दही खात रहले बाजरा का रोटी जोनहरी के रोटी मकई रागी जौ खात रहले कि ना बिना खाद के होत रहलन पहले आए घड़ी पहले के आदमी के कांचे दूध थान तक दू लीटर दे देव पिए के पचा जाए पचाइए कि ना भैया काहे से कि उतना लीवर में शक्ति रहल एक घड़ी तनी कांचे दूध 1 लीटर दे दी तो थाने तक है 1 लीटर पी है 4 लीटर बिक दी है ढेर लोग एक घड़ी भैंसी के यदि दही दे दिया मोटकी छाली वाली तो लगे कहे जे हमारा दवाई चलता डॉक्टर मना कइले बा अब बताई समय क्वेश्चन हो गइल चाउमीन बर्गर देख अब तो लोगवा चाव से खाना हो चाउमीन बर्गर देख अब तो लोगवा चाव से खाना हो चाउमीन बर्गर देखब तो लोगवा चाव से खाला आ दूध दही देखला पे अब तो देखा बबुआ ओ खाना हो दूध दही देखला पे देखा बबुआ ओ काला हो आ जब अपना नजर से फ्रूटी जब देखता महुआ कहता कि तनी कोड़े बनावा दिमाग में टेंशन रहता विचार करो दारू देख के खुश हो जाले दारू देख के खुश हो जाले मट साहब आ कहले जे एही में अधिका जान बा सुनेलाल हमरा मास्टर साहब तनी हमरा मंडली में आई एगो माला से हमरा के स्वागत करी अब तरह सब के चुनाव के डेट फाइनल हो गइल बा अब तरह सब के 1 महीना बिजी रहे के बा